स्याणा तड़के तड़क पार्क में ल्या छोड़ा है। तन्नै बेरा है, घर में तड़के तड़क कितने काम हो हैं। अर तो घर में काम करणी रहे रे, भाभी रही, बहू रही, छोरी रही, छोरा रहा, बता। तो भाभी भाभी आले काम करेगी अर बहू बहू आले करेगी, एक आधा काम मैं भी करूं। अरे तू सिर्फ यो ए काम सै, तू आड़े पार्क में घूम्या करे अर थोड़ी बहुत देर घूमती रहेगी ना, तो डॉक्टर नू कहा था तावली ठीक हो जाएगी, रिकवर हो जाएगी। अच्छा, तू तो मेरा इलाज करण ल्यावै है। इलाज करण कोनी, मैं तेरा ध्यान नहीं रखूंगा तो कौन रखेगा? मेरे सांस चढ़ रहे, मेरे पे ना हांडा जाता। ए, बस हार ली? तो और के करूं? कितनी हांड ली, कै चक्कर काट लिए। तू एक राउंड और काट, बस पहुंचण आले थी, तू बीच में हार मान के बैठ गई, तू बीच में हार गई। के बिगड़ा था? चार डंग की बात और थी। स्याणा के करूं, आड़े चक्कर काट काट इतनी हार जा हूँ, घरां जांदे ही नींद आण लाग जा मन्नै तो। अरे तो भागवान, मैं तन्नै ढा के राजी कोनी, डॉक्टर ने बता रखा जी तन्नै लेके आऊं आड़े। अच्छा, इतनी सोच है मेरी। हाँ। अर जे काल नै मरगी फेर? फिर मर जाइए, के शहर सूना हो तेरे बिना, मैं फिर ब्याह करवा लूंगा दूसरा। फिर क्यों ले आया कर पार्क में, मर लेने दे। अरे बावली, तो मजाक करूं मैं तेरे गेल। अरे तू है ना सारी बातां सीरियस लेके ना बैठा कर। मैं भी जब मजाक करूँ हूँ। तो ये मजाक आज तो कर दिया, आज पाछे नहीं कर देगी। तन्नै बेरा है ना, बुढ़ापा में एक दूसरे के साथी आप ही सां, औलाद परे हट जाएगी, आप एक दूसरे को कोनी छोड़ सकते। सही कहे स्याणा, सारे अपनी अपनी जिंदगी में व्यस्त हो जाएंगे। हाँ। फिर हमने एक दूसरे का सहारा बनना पड़ेगा। बनना पड़ेगा। इब टाइम देख किसा आ रहा है, पहली तो नहीं हुआ करता, इब तो पार्क में भी आ जाऊँ घूमण। पहली कड़े जगह थी, बाबू होर ने देखती तू, माँ होर ने, एक दूसरा हमने कदे खाट बैठा कोनी देख्या, और कदे हम देख भी लेंदे ने, के देखण लाग रहा है, डंड कह दिया जीत की जीत। अर इब तो बावली भगवान की दी ठाट सै, इतना रुपया हो गया, रुपया ना उड़े कोनी लोगां कन। रुपया कमाण के चक्कर में आदमी कन टाइम नहीं 1 मिनट का भी। यही तो बात हो रही है। हाँ। जब तो पार्कां में आवां टाइम पास करण। अपनी तो स्याणी मजबूरी है, जितना पार्क में ले आऊं, क्योंकि मन्नै न्यू डर है, कदे तू मन्नै बीच में ना छोड़ जा। ना चिंता करे, कित्ते ना जाती तन्नै छोड़ के। छोड़ के तो बड़ी चली जा, जाण कोनी दूं मैं। जिस तरह सावित्री है ना, यमराज धोरै तै सत्यवान ने ले आई थी, इसी तरह ने मैं भी यमराज धोरै पहुंच जाऊंगा, मेरी स्वीटी ने लेण खातर है। बस कित्ते जाण की जरूरत ना है, मैं ही कित्ते ना जाती। बस तू नहीं जागी फिर मैं क्यों जाऊंगा? और मन्नै चाहिए के? अच्छा, नू कहूं था मैं। मेरे लिए भाभी है ना, कई बार उदासी उदासी रह, के बात है? हो जाया करे एक आधी बार टेंशन, नु कहा करें, सारे सुख दुख की तो आदमी गेल बतलाई जा है। हाँ, या भी सही कहो है। याद तो उसके भी आंदा होगा, पर कर्म अच्छे करे मेरी भाभी ने। और एक खुशी की बात और देखे ना तू, अपना कोड बड़ा परिवार है, आज तक किसी ने न्यू जिक्र कोनी करया कि हम न्यारे होवांगे। या बात देख कितनी बड़ी है। स्याणा बंधी बुहारी की के ओट हो है। हाँ। किम्मे कोनी बिगड़े इनका, ना लागी रहा कर सारी बार इनके। स्याणा बिना संभालिए सारे खराब हो गए। इन पौध्यां में इनकी जान बसै सै, या के मान जेगी, टिगली करे जा सारी हाण, मैं इनको ये खराब हो जाएंगे। के करूं जीजी, हरे भरे सुथरे लागे हैं घर में। ठीक सै, इन तै हरियाली हो रही सै। आए छोरी। हाँ। कद तक लागी रहेगी बेबे? तो या आँच भी तो संभालनी पड़ेगा ना। बन गई के? होण लाग रही, बस थोड़ी सी हुई है बाबू। इसकी बाट में हूँ मैं भी। अब कद या तैयार हो और कद मैं जोत करूँ। भाई। राज, खुश रह बेटा। दे दिया एकदम से। छुट्टी मिली और हाजिर हो गया। अरे तो बता तो दे फोन करके, भेज दूं प्रदीप ने। चीज मंगवानी थी। और स्टेशन पे तो प्रदीप लिया आवे रे। देख, क्यों बिना बात ना गर्मी में दुखी होई, मैं आ गया अपना आप। पर इसकी चीज लेनी जरूरी थी। हाँ। तो शाम में चलांगे मार्केट में। वरा की तो मैं आपे ना लियाऊं बाबू, मन्ने तो उड़ै ते मंगवानी थी पहाड़ियां मां ते। अरे तो तन्ने ले के क्यों दी भाई? इब सारी छुट्टियां तन्ने सांस नहीं लेण दिया। और इसे बात पर लड़ाई करे जावेगी कि तन्ने आती ना बताई क्यां तै कोनी, पहाड़ां में ते चीज मंगानी थी बस। तो थम एक काम करो, लो मेरा बैग दो, मैं वापस चले जाऊँ हूँ, दोबारा आऊँगा छुट्टी काट के। देख, जान के बहाने टोहे जा है बाबू। हाँ। और के, इसके कलेश ते अच्छा मैं उल्टा चले जाऊँ हूँ। किसी बात करे बेटा तू? इतनी तो दुखी भी ना करूँ मैं। इब रोज रोज न्यू कही, मेरा सामान ना ले, सामान ना ले। अरे तो एक से कोई पांच थोड़ी सैं तेरे देवर, उसा दी ना। कोई बात नहीं। खड़ी हो ले, लेके आया हूँ सारा सामान। सच में? हाँ। ठीक सै तो मैं देख ल्यूँ एक बार जाके ना। ये भी देखे बिना नहीं रहे। सारा मत खोलिए। क्यों? भाभी खातर भी है। बेटा, सारी बातां छोड़, न्यू बता, कै दिन की छुट्टी आया है? माँ, घणी दिन की तो मिली कोनी, 15 दिन की लेके आया हूँ। अरे तू 6 महीने में बस 15 ही दिन की छुट्टी आया है। 15 दिन की छुट्टी आ गया, थोड़ी छोटी बात सै के या? अरे उड़ै छुट्टी मिल तो गई, यो शुक्र मनाओ ना, छुट्टी कोनी मिले। अर मन करे फोन आ जाए ना, तो इबे जाणा पड़ जाए इसने। बावली, यो देश सेवा का मौका है ना, सब ने कोनी मिल्या करे, किस्मत आळां ने मिल्या करे। या अच्छी नौकरी होई। ले बोल, अच्छा, एक तो छोरा फौज में लाग रहा है, घर का नाम रोशन करण लाग रहा है, गांव का नाम रोशन कर रहा है, अपणा जिला का नाम रोशन करण लाग रहा है। हाँ, तो फिर घर परिवार ने भी तो टाइम चाहिए है। अरे तो बावली, अपणा घर का काम कोनी, कदे खेत में जाओ टाल कर देवां, या सरकारी नौकरी सै। माँ, देख, देश सेवा में लाग गया ना, तो परिवार संभालना तो हमने पड़ेगा। मेरे तै तो एक का काम होगा। बेटा, अरे हम तो घर घर संभाळां हां, थम तो पूरा देश संभाळो हो, पूरे देश की सेवा करो हो, कितना गर्व की बात सै यार। तो बाबू, या बात मेरी माँ ने समझा ना। इब आड़े लागे रहोगे के बत्ते, आया सै, किमे खुआ प्या दे। हाँ, हाँ, ठीक है भाभी, छोरे खातर है ना, बढ़िया सा हलवा बना दे, काजू बादाम गेर के न्यू, और दूध घोट के प्या दे। 15 दिन है ना, छका दे इसने। ठीक सै। चल बेटा भीतर। आ जा भीतर। चल देवर, तै भी किमे चाय पाणी पी लिए। चल, मन्नै कड़ै चाह प्याओ थम, तो थारा छोरा आएगा लाडला। अरे सुणाइए फौजी साहब। राम राम भाई। राम राम। क्यों ऐसी पूछा है? बस ये वहाँ के बैठे हूँ। अच्छा रे। हाँ। भाई, घणे दिनां में चक्कर मारया है। अरे के करां, इसी जगह ड्यूटी लाग रही है, बस पूछ मत नहीं। या ड्यूटी चेंज चांज कोनी होंदी के? हो तो जाएगी। हाँ। पर आईएलटी काटणी जरूरी है ना, नहीं फिर बीच में पटकेंगे ते। के मेरे यार आईएलटी करेगा? वो पिछड़े चक्कर में, न्यू सोचा तनख्वाह बड़ी चोखी आ जाएगी, तो इतनी दूर पड़्या है भाई, उरे लो ऐसी आ जाए ना। यार हिसार कैंट में कितने फौजी रहण लाग रहे, दिल्ली रहण लाग रहे। भाई, ये सारे आईएलटी काट के आ रहे हैं, और भारत सरकार सै, सीधी बात हो तो कितने भी गेर दे, हमने तो देश सेवा करनी है। न्यू है, थोड़ा एरिया का आदमी एरिया में रह जाए ना, तो ठीक रहे। आ जाऊंगा, एक आध साल में आ जाऊंगा। अच्छा, और टाइम पास ठीक ठाक हो रहा है ना? सही। और बताओ, थारा किसा चल रहा है? म्हारा तो भाई धान काट दिए, गेहूं बोई दी, गेहूं काट दी, धान बोई दिए, और तीसरा काम नहीं किमे। और बाकी सही टाइम पर छुट्टी आ गया तू। न्यू बता, अपणी जमीन कै लागदी जमीन सै, मोल ले लिया उसने, अगला बेचण नै तैयार फिरै है। तो ले ले, के दिक्कत सै? अरे उनकी कहूँ हूँ, अजीत होरली। ना ना भाई, उनकी जमीन नै कोई लेकर राजी कोनी। उनके तो खुद आपस में बांगड़बाजियां करते और फिर बाद में अपनी शुरू हो जाएंगे। अरे किमे शुरू कोनी होंदे, अपणा थोड़ी जूत बाज जागा उसकै गेल्यां। इनकी भाई बण्या कोनी करदी, अर किमे यू खुद खराब था इसका बाप। देख भाई, बेशक खराब हो, अड़झेड़े की जमीन आपां नहीं लेवां। इब वे कोर्टां में चक्कर काटे हैं, फिर थम काटोगे। मेरी तो कोई दिक्कत कोनी, मैं तो छुट्टी काट के चल्या जाऊंगा। और थम हांडी फेर के सड़ते पैसा में। अरे इननै तो माणस मार रख्या अगल्यां का, कोर्ट की तो दरवाजे खटखटाने पड़ेंगे इनती बोले। देख, चाहे लाख 2 लाख महंगी जमीन ले ले, हाईवे पे लागती ले ले, कोई आंट कोनी। अरे हाईवे पे तो ले लेंगे, फिर ओड़ै न्यू है यार, 2 किल्ले किते, 2 किल्ले किते, ये 4 किल्ले बेचे थे, चारों के चारों आड़े के आड़े हो जाए अपने तो। ये चारों के चारों किल्ले पूरे कट्ठे हो जाएंगे भाई। भाई, तू यो लोभ मत ना करे। देख, हाईवे पर तो 2 किल्ले लेवांगे ना, उन पर बोर करवा देंगे, बस पाणी समस्या खत्म। देख ले भाई, मेरा तो विचार था जमीन लेण का, ठीक पीसे में थ्या जाएगी या, किमे दिक्कत कोनी आवे। किसी ने सही कही है, महंगा रोवे एक बार और सस्ता रोवे बार बार। तन्नै न्यू बता, बाबू तसल्ली करी है? ना। फिर पहले बाबू तै बूझता, फिर मैं बताऊँ है। और भाई देख, मैं तो इस जमीन खातर राजी कोनी, और आगे तेरी मर्जी। भाई तू राजी नहीं है तो हम के करांगे इसका जमीन का, पड़ी रहेगी सुसरी। कोई आंट कोनी, देख, हाईवे लिकड़्या है, उस 2 किल्ला की बात कर ले, मैं तनख्वाह ऊपर लोन लेके और किस्त भरी जाऊंगा, अपने घर के किल्ले हो जाएंगे। अच्छा रे। हाँ भाई, देख, हल जेड़े की जमीन तै सुलझोड़ी जमीन बढ़िया रह सै। अरे वा तो ठीक सै, लेकिन न्यू कहा करें सारे पड़ोसी एक से कोनी होंदे। अरे तो अपन पड़ोसियां के करना है, तार बाड़ कर देंगे, टेम पर फसल बो देंगे और काट लेवांगे। अरे चल, कोई दिक्कत नहीं है, कोनी जिक्रा करां इसका, अर ना लेवां भाई, पड़ी रहने दे सुसरी ने, और ये देखांगे आपां तो। चलो अच्छा होया तू मान गया, और तन्नै बाबू तै बूझी, इब बाबू तै तू हाईवे वाले किल्ले की बात कर ले, ठीक सै? हाईवे पे किल्ले लेण खातर भाई बलिंदर तै संपर्क करणा पड़ेगा, क्योंकि वो करे प्रॉपर्टी का काम ही। भाई, कमीशन का देणा पड़ेगा। आपां डायरेक्ट मालिक तै टकरावांगे, 1% इन्हें वो लेगा अपणे धोरै तै, अर 1% उन्हां आळे तै लेगा। अरे वो जायज रेट में बनवा देगा, वो दूसरा गद्दड़ दिन कह देगा, हमें तो 35 लाख की देंगे, गट्ठण नीचे कोनी द्यां। अर वो हैंड फेर के नै जे 32-32 में करवा दें, उड़े काम बण गया। तो कोई बात कोनी, माँ का नाम करवा देंगे, ठीक सै, अर चाहे भाभी का नाम करवा देंगे, उसमें रजिस्ट्री के रुपये कम लागेंगे। चलो कोई दिक्कत कोनी है, कर लें। तो क्यों खाया पी करी है? सारा दिन बेरा नी। बढ़िया है। इस शीशे कै म्हां बड़ के नै भीतर बैठ जा। भीतर क्यों बैठ जाऊं? इब न्हाई थी, मांग मूंग भी ना भरूं के न्यू हांडे जाऊं? इस मांग मूंग नै तो ना सवेरी एक बार भर लिया कर। दिन में तू कुइयां देख ली, उस कागज धरी पावै है। अरे फौजी यार है कि खाण पीण नै सुथरा बणाया कि नहीं? बणा राखे हैं, उसनै आलू के परांठे पसंद है तो सुबेरे वे बणाए थे, सुबेरे तो खा ए लिए थे, के दोबारा बणाऊं? ठीक सै, तो घर आळा काम निमट गया हो तो चाल मेरी गेल्यां खेत में। खेत में? घर का काम करके तो इब निपटी हूँ, इब खेत में ले जाओ, रेल बणा दो मेरी कती। अरे किम्मे काम कोनी करणा तन्नै, बरोटियां का सारा लगवाणा है। खुद तंगड़ के ठाऊं ना, इस कड़ में दर्द रहण लग गया। तू गेल्यां हाथ लुआ देगी ना, तो के घट जाएगा? तो सारा लगवाऊंगी तो के मन्नै घाम कोनी लागे? एक बार गर्मी देखियो बाहर कितनी है, मैं भी तो इंसान होंगी। अच्छा, तू इंसान सै, मैं के हूँ? फिर पाछे चले जियो, सीळा सा होण दो मौसम। के इब्बे जरूरी है दोपहरी में? अर मैं न्यू कहूँ थी, दो चार दिन पाछे रक्षाबंधन है, मन्नै म्हारे घरां जाणा है। थारे घरां के ल्यावैगी तू? 20-22 साल की खागड़ी उड़े ही नहीं होई थी, भतेरी पोंची बांध ली तन्नै। थारे कहण का मतलब के है? इब ब्याह हो गया तो के रक्षाबंधन भी ना मनाऊं मैं? मैं कत न मनाण तै नाटूं हूँ, लेकिन न्यू कहूँ सवेरे चल पड़ांगे, सांझी आ जावांगे। यो घर का काम कुण करेगा? हाँ, और बस आड़े पड़ी रहूं मैं, मन्नै ना बेरा। इस बार तो मैं दो चार दिन पहले ही जाऊंगी। अर बाजार में तै ना मन्नै उनके भाई के, भाभी के, भतीजे के कपड़े दवा ल्यो। कोई नहीं मानना है। मानण आळी बात हो तो मानूं, ये पहली बार तो कही होगी ना, तो 6 महीने हो गए, आज लग लेके गए हो घरां? ओहो, तीन बार तो थारा गाम में मुकाण में जाया है, जिद भी तो गई थी गेल तू। तो फेर जावैं अर आवैं, न्यू के मन्नै हाथ ला के आणा है? दो चार दिन डटैं, उन तै बतळावैं, पर ना, थारा तो सुहाणे कोनी ना। सांझ सवेरे तेरा फोन कोनी कटता, फिर भी बात रह जाएंगे। मेरी गेल्यां बहस तो करो ना, न्यू बता दो, लेके चालोगे अक ना चालो? चिंता ना करे, छोड़ आऊंगा। ठीक है। लेकिन उड़ै 4-5 दिन कोन रहा जा मेरे पै। तो थमनै कौन कहे 4-5 दिन उड़ै रुकण की? मन्नै छोड़ के आ जियो, फिर छोड़ तो मेरा भाई अपने आप जावैगा। अच्छा, अरे बटेऊ तो ल्यांदा सुथरा लाग्या करे है, अक छोड़ के आंदा। कोई ना, इस बार थम उल्टा कर लो, थम छोड़ आइयो। अर राज नै कह दो, म्हारे तै बाजार में ले जावैगा, तमन्ना नै भी दवा ल्याऊंगी कुछ, रक्षाबंधन के नाम का उसतै भी तो देणा है कुछ। बढ़िया लुगाई है भाई। न्यू बता, तेरा कहणा मोड़ेगा के राज, जो तू मेरी छाप लगवाण लग रही है? मोड़ै तो कोनी, फिर भी थारे कहण में के जा है, कह दियो। तू कह दे उसनै, अर जो किमे ल्याणा है, ले आओ अपणा जाके, ठीक सै? ये तू तो जा कोनी खेत में, ये मन्नै एकले नै जाणा पड़ेगा। ना तो मन्नै गर्मी लागदी, ना लागदा घाम। तो इब्बे तो कर लो थोड़ी देर आराम, सांझ नै चले जियो, फिर चाल पड़ूंगी गेल्यां। यो काम मेरा सै, अपणा हिसाब तै कर ल्यूंगा मैं। कर लो फिर। वाए बात है, बकरी दूध तो देवै पर मींगण करके, काम तो करणा पर बहस करके। न्यू बता, जो जो चीज लेके आया, पसंद आई नै? चीज तो सारी पसंद आ गई मन्नै। तो फिर मुंह क्यों उतर रहा तेरा? भाई, बीए कंप्लीट होगी और मैं आगे पढ़ना चाहूँ हूँ। तो फिर पढ़ ले, क्या दिक्कत आ रही है? दिक्कत या है, बाबू न्यू कहवै है कि तेरा ब्याह करूंगा, अर मन्नै इब ब्याह ना कराणा। बाबू सही कह रहा है, ब्याह करवा ले, ठीक रहेगी। इतनी पढ़ाई किस काम की? तेरे तै ही उम्मीद थी मन्नै, मखा मेरा भाई तो समझेगा। वो एक सै, वो तो खुड्डां में रुळ गया उसका दिमाग तो, उसका तो किमे समझ में ही ना आंदी। बाबू बोलै है, वाए बात सही है, अर तू भी इसा ए हो गया। ए बावली, मैं तो मजाक करूँ हूँ। न्यू बता दे, तू एमएससी में एडमिशन लेगी अक बीएससी में? एडमिशन ले तू, बाबू की टेंशन ना ले तू। सच्ची? हाँ। देख्या, जब्बे तो मैं सारी बात बताऊँ, मेरे भाई के ना मेरे सारी बीमारियां का इलाज है। बिल्कुल सही। मैं न्यू सोच रही थी, ना तो मैं एमएससी में एडमिशन लेऊँ और ना मैं बीएससी में। तो? मैं एडमिशन लेऊंगी एलएलबी में, वकील बनूंगी मैं। हाँ। अच्छा। और फिर थारे सारा की है ना कोर्ट में क्लास लगाया करूंगी। मैं फिर छुट्टी ना हूँ। क्यों? और के, इतनी दूर तो मैं तेरी क्लास लेण खातर आऊंगा। ठीक सै तो चाल इब, नहीं माँ न्यू कह देगी, काम ना तो खुद करती, ना करण देती। जब मैं हूं ना घर में, तो तन्नै काम कुम की किसे की टेंशन ना है। भाभी रही ना, अपणा आप कर लेगी। भाभी क्यों कर लेगी? मेरला काम तो मन्नै करणा पड़ेगा। भाभी बेचारी एकली कितना करेगी? न्यू करिए। हाँ। अगली बार छुट्टी आऊंगा ना, जब सारां नै लेके चालूंगा, घूमण चालांगे। सच में? मेरा तो कसूता जी कर रहा था भाई, पहाड़ी आलू खाण का और चावल चूवल, बेरा ना उनका टेस्ट ही न्यारा रहवै है। देख, टेस्ट वेस्ट का तो मन्नै बेरा कोनी, पर हाँ, थारी सारी मनोकामना पूरी कर दूंगा अगली छुट्टी में। अच्छा ठीक सै, एक काम और कर देवैगा के? हाँ बोल। पहाड़ां में वे झरने रहवै हैं, फिर नीचे नदी बहती रहवै है। हाँ, मैं तन्नै उत्ते छोड़ आऊंगा। मजाक करूँ हूँ। हाँ तो छोड़ के कोनी आणा, मन्नै घूमणा है नाव में। और देख, टीवी में दिखाया करै ना, वो सूना सूना रेत रहवै, अपणा तो आड़ै बांस हो, उसमें भूंडा भूंडा रहै। और उनका तो फिर ना रेत भी अजीब सा दिखावै है, वो रेत भी देखणा है मन्नै। सब किमे देख लिए, ठीक सै। इब अगली छुट्टी मन्नै कब मिलै, उसका वेट करो। छुट्टी तेरे हाथ में है, तू लेवै जब तो। ना, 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 ना। इसी छुट्टी में ले चालना। इस छुट्टी में इतना टाइम कोनी, कद्दे कॉल आ सकै है। अच्छा। ठीक सै, या बात मैं सारां नै जाके बताऊँ हूँ। सारां नै लेके चालेगा ना? हाँ। ठीक सै। बड्डी गाड़ी करके चालांगे। ठीक है। वाह। माँ, बाबू। इब्बे सारां नै राजी कर दिए तू। हाँ। बाबू, मन्नै तो किमे आच्छा ढंग लागदा नहीं यो। क्यां तै बेटा? क्यां तै के बता, इतने दिन तो उड़ै रह के आया है, अर घर नै आवै ना जिद न्यू कह दे इतने दिन की छुट्टी मिली है, अर ये दिन भी सासू के जिदे बीत ज्या हैं। बेटा, एक आदमी 5-6 महीने में आओ ना, और वो छुट्टी 15 दिन की लेके आओ, चाहे महीने के लिए आओ, वो दिन जमा ए थोड़े लाग्या करें। फिर एक बात बता, गुग्गा जाटे की धोक भी ना लगाई और राखी आण लाग री, इस पै आ जाइए। और वो केसरी वाला बाबा, उस पै भी जाणा है। ठीक सै तो अगली बार एक महीना छुट्टी लेके आऊंगा। भाई, एक महीने की छुट्टी की बात या सै, इबकै केसरी की धोक मार के आणी सारां नै, इनकी भी गठजोड़े की धोक बाकी रह गई सै। बेटा, न्यू कोशिश करया कर, अक बार त्योहार तो अपणे घरां ए आ जा। हाँ, तन्नै न्यू बेरा नै, वा छोरी बरत राखै तेरी खातर। यो तो ठीक सै, यो घरां सै, तेरी बाट देखे जा, सबतै ज्यादा मोह तेरे में सै उसका। वो तो बेरा है मन्नै बाबू, अर अगली बार मन्नै वादा करया उसतै कि मैं थमनै घुमा के ल्याऊंगा, सारे जणे फैमिली टूर पर चालांगे। अरे वो तो चाल पड़िए, तू रक्षाबंधन पर पोंच बंधवाण आ जाइए, या ए बड़ी बात सै। यो टूर हो जा म्हारा सारां का। मेरी बड़ी माँ का बेरा ना के दिक्कत रहे है, माँ घर नै आऊंगा तो पूंछ ही बंधेगी, सारे काम, घूमण भी चालांगे। तू आंदा तो कोनी टाइम के ऊपर, जदे फोन करके न्यू कह देता छुट्टी कैंसिल होगी। माँ, मेरे हाथ बात कोनी, जब सीओ छुट्टी पास करेगा, जब बताऊंगा। अब भाई, ओ सीओ छुट्टी ना जाया करै के अपणे घरां? ओ माँ, किसी बात करण लागी तू, इतना बड़ा अफसर है, घरां क्यों चक्कर काटै था, अपणे बाल बुलकां नै गेले राखै हो तो। सही कहे माँ, साथ रखे बालकां नै। जाण की तैयारी कर दी? और के करां बेबे, जो टेम धर रख्या था तो आ लिया। तेरी ए बाट में थे बस इब। हाँ, थे मेरी बाट में। सवेरे मन्नै कही थी, मखा मत ना भेजै मन्नै। पर न्यू बोल्या ना, चली जा, कोचिंग पे जरूरी है। अर इब ना आती तो चल्या जाता फेर? ना जाता मैं, ठीक सै। हाँ, ना जाता, तैयारी करके बैठा है, बैग देख लिया मन्नै बड़ी जब। ये वोट ले इसका कलेश। सुणनी पड़ेगी, के करूं? सुणनी तो पड़ेगी, तू टाइम पे जो ना आता। ना, मन्नै न्यू बता इब कब आओगा? बता कद आणा है? रक्षाबंधन पे। आ जाऊंगा। आई बार न्यू ही कह के जावै है, आंदा कोनी। इब काल इस कलाई पे तेरी पूंछ ही बंधेगी। पक्का? हाँ, पक्का। फिर तो ठीक सै। इब न्यू बता, पॉकेट मनी कितनी चाहिए तन्नै? तू आ ही जाइए, वो ही बहुत सै। ना, चोखे मांग ले, चोखे, चोखे। तेरे नहीं मांगूंगी फिर। हाँ, तन्नै भी तो नहीं देणे पड़ेंगे। बे, मैं तो एक धानां कट्टा फालतू रख दियो घरां, सारी साल चौल कढ़वाइयो और खाइयो। बस यो ही दे सकै है, चौल खाइयो और कढ़वाइयो। तो बाबू, मेरा बिजनेस तो यो, और मैं तामे के दूंगा? ठीक है बेटी, वो काम ए उसका वो है, वो चीज दे सके। हाँ, पीसे कमाओ है यो। और फिर तू क्यां नै खाई हाँ भर ली भाई नै, हैं? और बता। ये थम अपणी अपणी बातां में लग गया, और मेरी ट्रेन मिस होगी तो? ओहो, फिर बढ़िया ही बात सै, उरै ही रह जाएगा। परमानेंट रह जाऊंगा फिर, नौकरी कोई ना रखे। ए बेटी, तन्नै न्यू बेरा है ना, देश सेवा का मौका सबनै नसीब कोनी आया करै, किस्मत में लिखवा के ल्या रहा है यो। और तू पढ़ण लाग रही, कोचिंग लेण लाग रही, अगर तू लागी फेर हम बाट कोनी देख्या करांगे तेरी, हैं? चाल इब खड़ी हो और अपणे भाई नै हंसते हंसते विदा कर। देवर, राखी पे तो आए जागा, कदे धुलंडी पे भी आ जाया कर। मैं भी बाट देख्या करूँ थारी गेला होली खेलण की। ना भाभी, तेरे कोरडे मेरी बस की बात कोनी। अर उतै ना एक आधी गलती कर द्या, जब सीओ कोरडे मारे म्हारे। रहण दे, इतनी जोर के ना मारूं। ठीक सै। छोड़ आ भाई। छोड़ आऊं, तैयारी कर दी के सारी? हाँ, तैयारी तो कर दी। टिप्पन टप्पन। वो पिछली बार है ना, घी छोड़ दिया था, सारे कपड़े खराब हो गए। फ्रिज में तो रखा है। हाँ। ले बोल, सारी तैयारी कर राखी इसने। फिर कितनी चिंता है इसके। पन्नी और ला दिए तमन्ना। हाँ ए, के बात सै? आधा किलोमीटर दूर तै ल्याई मन्नै, पर एक शब्द भी ना बोली, किमे बोल भी ले। जीजी देखे ना, इब तै ही तो छोरे की नू बाट थी, अक छुट्टी आवेगा, आवेगा। अरे इब देख किसा तावळा छुट्टी काट के भी जा लिया। बेबे, माँ मैं भी हूँ, मेरी भी आत्मा दुखै है, पर के करां, जो फर्ज है ना, वे निभाणे पड़ेंगे। उसकी नौकरी तो इसी है, दिन का बेरा ना, रात का बेरा ना, फोन आवेगा तो झोला ठा के जाणा पड़ेगा। या बात तो ठीक सै जीजी, पर छोरा जब फौज में जा है ना, कालजा धक धक करे जा सै, कदे कोई अनहोनी ना हो जा। तन्नै बेरा सै बेटी, अपणी दुनिया में कितनी माँ इसी हैं जो अपणे बाळकां नै फौज में भेजै सै, अर कई बार तो उनके लाल वापिस भी ना आते। पर तू चिंता ना करै, भगवान नै जो लिख राखी है ना, वा तो बणै ही बणै। लेकिन भारत माँ की सेवा करणा ना बहुत बड़ी बात सै, और यो सौभाग्य अपणे राज नै प्राप्त होया सै। और तू चिंता ना करै, राज जा लिया ना, हंसी खुशी रह तू भी। उड़ै देख, वो भी दुख पावेगा अगर तू आड़ै रोवेगी तो। के करूं जीजी, बाळक माँ तै दूर जा है, जी तो दुख पावै ही है। अर ऊं भी तीनों बाळकां में लाडला है राज तो। तू के सोचै है, राज तै मैं ना प्यार करती, मेरा बेटा कोनी वो? इसी कोई बात कोनी जीजी, पर जब वो छुट्टी आवै है ना, अर कुछ दिन धोरै रहवै है, इसी कोई बात कोनी जीजी। छोरा धोरै रह के जब छुट्टी काट के जा है ना, तो एक बै तो आत्मा रोवै ही है। अर यो तो राज का सपना था फौज में लागण का, ना मैं इसनै अपणे तै दूर ना जाण दूं। तन्नै बेरा सै, अपणी हथेली में पांच आंगली सै, जुण सी आंगली में लागै ना, उसे में दर्द होवै है। बाळक सारे बराबर होया करै, वो थोड़ा लाडला सै। इब चाल घर नै, आज तमन्ना घर नै सै, ना तो वा खुद काम करै, ना उस बहू नै करण देवै। आज तो सारा काम आपां नै ही करणा पड़ेगा। ठीक है सै जीजी, चल। भाभी। काम ना खत्म होया के तेरा? काम तो हो गया खत्म, सिर में दर्द हो रहा था, मैं खाली चाय बना लूं, पियोगी के? हाँ, मैं भी पी लूंगी। ठीक सै। मैं नू कहूँ थी, उसकै चालां के सूट गेरण? ओहो, डट जा, इब तो कई दिन है रक्षाबंधन के। अर मैं तो नू सोचूं थी तन्नै कोई रेडीमेड ड्रेस दिवा ल्याऊं, अर तू इन सूटां पे अटकी पड़ी है। रेडीमेड ना ल्याऊं भाभी, सिलवाऊंगी अर वे बाजू करवाऊंगी, आजकल चाल रही है ना नूर नू वाली, वे। बाजू तो चाहे तू किसी बनवा लिए, पर नू बता, किसकी रीस करी? देखी थी मन्नै मेरी भायली की। बेरा था मन्नै, दूसरे की रीस करण में तो तू माहिर है, खुद में तो दिमाग है कोनी, किसा सिलवाणा है। हाँ तो देख देख के तो सिलवावांगे, इब मन्नै के बेरा बता। रहण दे, वे पीछे देख, वे कट आली बाजू बनवाई थी, वो सूट नुए पड़्या है, मन्नै माँ पहरण कोनी देवै, तेरै फेर वे पसंद ना आई। माँ ए तो मन्नै नाटगी, जद्दे तो कोनी पहरूं। बस इब के काम का वो सूट, नू बता। पड़्या रहेगा, मेरे ब्याह के बाद में पहर लूंगी। हाँ, अर ब्याह पाछे बटेऊ नै ना पहरण दिया तो। अच्छा, नू बता, राज का फोन आया था के? ना, पूछा थोड़ी है इब्बे वो। अच्छा, इब लग पहुंचा ए ना है के? नुए तो पूछूं थी, अक फोन आया के नी, तो तू कर लेती उसका, ना आया तो। भूल गई मैं तो बात करनी तो, मैं भाई ते ही पहले बात कर खाऊं। सुन। हाँ। कर लिए पाछे, इब याद दवा दी तो के इब्बे करेगी? भाभी, एक बार पूछ लूं, मेरे टेंशन होगी तन्नै एकदम तो याद दुआ दी, नी बोल रही थी काम का चक्कर में। बेरा मन्नै, इब तो कहे ते भी ना मानै। बता दिए मेरे ते भी पहुंच गया कि नहीं। भाई, छेड़ै ना, पट्टी करवा राखी है। किस तरह न किस तरह घाव नै भर जाण दे। मेरा जाणा जरूरी है। तू समझ्या कर, साहब नै है ना, मैं भेजा हूँ तेरे गैल, अर नू कहिए ना कितै ना जाण दिए, पहले ठीक हो जा, इलाज करवा कोनी सकदा तेरा मैं। मन्नै मेरी भाण तै वादा कर राख्या है कि रक्षाबंधन पे मैं जरूर घर आऊंगा। बस, मन्नै किसी की ना सुणनी। भाई, तू समझण की कोशिश कर, तू इब घर ही जाण की हालत में कोनी। तू इब तेरी जिंदगी के बारे में सोच, तन्नै तेरी जिंदगी बचाणी है। घर नै तो तू दो दिन पाछे भी जा सकै है, पहले जान बचाणी जरूरी है। तमन्ना का फोन। हाँ बेबे। भाई देख ले ना, ये घर क्यां ने सगाई खातर छोरा बिठा रखा है, मन्ने ब्याह कोनी करना इबे। ना, मैं आऊंगा, तू टेंशन ना ले। तो तू पहले बाबू को फोन करके नू कह, अक मैं आऊंगा, इसने कुछ ना हो, तू टेंशन ना ले। हाँ तो तू बाबू, हेलो, हेलो भाई। भाई, तू आड़े रहिए, मैं दवाइयां का इंतजाम करूँगा या किसे डॉक्टर ने बुलाई लाऊँ। बाहर ने तो ले जा कोन सकदा, लड़ाई दंगे चल रहे हैं। ठीक सै। ध्यान रखिए, आँख बंद ना करिए, ठीक है? मैं यो आया। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। बाबू, जे रिश्ते की हाँ हो जाएगी ना, तो बढ़िया काम हो जाएगा। के बढ़िया काम हो जाएगा? जब मैं नाटण लाग रही, मन्ने रिश्ता कोनी करना, कोनी करना तो कोनी करूँ। ये तेरे मनपसंद की गाड़ी दे देंगे। मन्ने गाड़ी चाहिए ही कोनी। तो फिर तन्ने के चाहिए है, नू बता दे, वो मन्ने दवा दे। कोनी चाहिए, बस मन्ने रिश्ता कोनी करना, बात खत्म। देख, अच्छा रिश्ता सै। तम रिश्ते की बात कर लो, या तो आप मान जाएगी। अरे बात तो करे ली जी, तो आप कहण लाग रहे, समझाण लाग रहे। न्यू कुण कह्या करे कि मेरा ब्याह कर दो, बालक तो शर्मा के नाट्या ही करे। और देवर, न्यू सै, बढ़िया रिश्ता सै, हाथ तै चला जाएगा। छोरी, तू भी समझ ले। ठीक सै, समझ जाऊंगी। लगाई शिकायत है? हाँ। छोरा, फोन आ लिया राज का। हेलो। बाबू। हाँ। मेरा आए बिना तमन्ना का रिश्ता मत करिए। अरे बढ़िया घर ते रिश्ता आ रहा है, तू भी इसकी ढाल नाटण लाग रहा है। अरे भाई ठीक सै, तेरी मर्जी है, हमने छोड़ दिया पैंडा, तू कर ली तेरी भाण का रिश्ता जड़ा कर उड़े। ठीक सै। अच्छी बावली बात करे जाओ। ठीक सै भाई, इब तो हो गयो राजी। हाँ। देख, देख के घी के चसे छोरी के। कित सिफारिश लाई है, न्यू देख लियो। हैं? तो और के करूँ, मेरी तो थम सुणो ना। इतनी देर तै मना करण लाग रही हूँ, फिर भी छोरा आओगा, छोरा आओगा, बुला लो छोरे ने। नाट जावांगे हम, ठीक सै, म्हारी तो किमे बेइज्जती करवाणी तन्ने करवा दी, हम ना कह दे। बाबू, नाटे ना, नू कर बुला ले, वो छोरा माँ ने देख जाएगा। ए? चाले कर रही है तू भी। कोड आणे तक या पंचायत जमाए रखेगी, न्यू तो बता दे। मेरा भाई आओगा जब तक। बात हुई है। ना, पर वो कह के गया था ना, मैं राखी आले दिन आ लूंगा। ए, फिर के बेरा कोड बर ती आओगा बेटी? और के, न्यू कर बेबे, मेरे बांध दे। और फिर मेरा पाणी का उसरा, मन्ने जाणा खेत में। आ तो लेण दे उसने। तो बेटी इसका बांध दे, तू तेरा बरत खोल ले ना, वो आ जाएगा, फिर बांध दी उसका राखी। हाँ। और फिर के बेरा तन्ने वो उए बका के गया हो, इब्बे छुट्टी ना मिले। तमन्ना, राखी बांधण का भी मुहूर्त होया करे, वो लिकड़ गया तो फिर के फायदा, म्हारे तो बांध दे इतने। ना भाभी, सारा के साथ ही बांधूंगी, किमे कोनी निकले मुहूर्त मारत। ठीक कह तेरी भाभी, बांध दे इसका राखी। ना मानो थम तो कती भी, गैल पड़ गए, देखिए बाबू। ठीक सै बेटी, जो तन्ने अच्छा लागे उस तरह कर ले। बैठी रह। तमन्ना। भाई। राज। आ गया ना, कही थी ना मन्ने आओगा। इब कल के बाद अपनी भाण ते करके जा रहा था, आणा तो था ये। बांध राखी, बांध, इब वार ना करे। फिर तू बैग बुग ना लेकर आया, गिफ्ट कित सै मेरा? हाँ। ए, तू राखी तो बांध दे, गिफ्ट भी देगा यो। मन्ने बेरा सै, हर बार की तरह वो सरप्राइज, वो कह दिया करो तम, सरप्राइज। हाँ। वही देवेगा। रुपये निकाल ले भाई, ये रुपये भी देने पड़ेंगे। राज, राज, क्यों है? भाई, राज, राज, राज। अरे बोल। राज, क्या हो गया? राज। बेटा। अरे क्या बात? राज। खून। बेटा। खून। भाई। भाई। राज, आँख खोल बेटा। भाई। राज। भाई रे, बोलिए एक बार। भाई, बोल ने, के हो गया? भाई, के हो गया इसके? बेटा। भाई, अरे बोल ने बेटा। राज, अरे एक बार तो बोल। देख तेरी बेबे तेरे मुंह कान देखण लाग रही रे। भाई, उठ ले ना, मन्ने ना चाहिए गिफ्ट। इसे मजाक ना करे मेरी गैल। भाई, यो खून किसा है? के हो गया इसके? क्यों बोलता क्यां तै कोनी? ओए, ओए, ओ कुत्ते। उठ ले ना। राज, उठ बेटा। भाई। उठ जा बेटा। बोल पड़ रहा है। डॉक्टर के लेके चलो इसने। देख, तेरी बेबे बोलण लाग रही बेटा, खड़ा हो। खड़ा हो। चल, डॉक्टर के लेके चलांगे। लेके चल ना। किसने लेके जागी तू बेटी? अरे बता तो दे रे एक बार कम तै कम के बाबू मेरे के लिए बन रही है। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे, भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे। मन्नै जो जो देखे सुपने, मन्नै जो जो देखे सुपने, सब माटी में रळ गे। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे, भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे।